सब तो पहले आप की करना है एमसीबी है बटन अपने को एमसीबी आप की करनी है ऑन करनी है। एमसीबी ऑन तो बाद आप की है थोड़ा सा वेट करना है। क्लिक की आवाज आएगी, क्लिक की आवाज आ गई, अपने को वोल्टेज आ गई 240, जो 240 वोल्टेज हो चुकी है। उसके बाद आप की है एमसीबी अपना सर्वो जोड़ा है जिन्होंने आप स्टेबलाइजर भी बोलते हैं इनको ऑन करना है। एनो ऑन करने के बाद अपने को जो मशीन है वो लाइट जग जाएगी। हाले मशीन अपनी ऑन नहीं हुई, ये लाइट लगी अपनी ਤੇ एसी ऑन हो गया। हम मशीन ਨੂੰ ऑन करना है उस वास्ते ਵਿੱਚ कंट्रोल पैनल ਜਿਹੜਾ ਲੱਗਿਆ ਹੈ इस कंट्रोल पैनल ਦਾ ਜਿਹੜਾ ग्रीन बटन है ਇਹਨੂੰ ਆਪਾਂ ऑन ਕਰਾਂਗੇ। ਇਹਦੇ ਕਈ ਫੰਕਸ਼ਨ ਨੇ ਤੇ ਲੁਬਰੀਕੇਸ਼ਨ ਹੈ ਆਇਲ ਵੀ ਆਪਣਾ ਭੇਜੂਗਾ ਹਰ ਇੱਕ ਪਾਰਟ ਵਿੱਚ ਪ੍ਰੈਸ ਕੀ ਕਰੂਗਾ ਹਾਈਡ੍ਰੋਲਿਕ ਹੈ ਆਇਲ ਵੀ ਪ੍ਰੈਸ਼ਰ ਦਊਗਾ ਇਹਨੂੰ ਆਪਣੇ ਚੱਕ ਨੂੰ ਦੇਵੇਗਾ ਪਲੱਸ ਟੇਲ ਸਟ੍ਰੋਕ ਨੂੰ ਦਊਗਾ। ਇਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਆਪਣੀ ਮਸ਼ੀਨ ਹੈ ऑन हो चुकी है। ਹੁਣ ਆਪਣਾ ਅਗਲਾ ਸਟੈਪ ਹੈ ਉਹ ਹੈ ਆਪਣਾ ਐਮਰਜੈਂਸੀ ਰਿਲੀਜ਼ ਕਰਨਾ। ਐਮਰਜੈਂਸੀ ਰਿਲੀਜ਼ ਕਰਨ ਵਾਸਤੇ ਆਪਾਂ ਘੜੀ ਦੀ ਦਿਸ਼ਾ ਦੇ ਵਿੱਚ ਹਲਕਾ ਜਿਹਾ ਨੂੰ ਘੁਮਾ ਕੇ ਛੱਡ ਦਾਂਗੇ, ਐਮਰਜੈਂਸੀ ਰਿਲੀਜ਼ ਹੋਊਗੀ। ਹੁਣ ਐਮਰਜੈਂਸੀ ਰਿਲੀਜ਼ ਹੋਣ ਤੋਂ ਬਾਅਦ ਦੋ ਵਾਰ ਆਪਾਂ ਰੀਸੈਟ ਦਾ ਬਟਨ ਪ੍ਰੈਸ ਕਰਨਾ ਹੈ। ਰੀਸੈਟ ਦਾ ਬਟਨ ਪ੍ਰੈਸ ਕਰਨ ਤੋਂ ਬਾਅਦ ਆਪਾਂ ਪੋਜੀਸ਼ਨ ਦਾ ਪੀਐਸ ਕੋਸ ਦਾ ਮਤਲਬ ਹੁੰਦਾ ਪੋਜੀਸ਼ਨ ਬਟਨ ਪ੍ਰੈਸ ਕਰਾਂਗੇ। पोजीशन बटन प्रेस करते ही अपने को स्क्रीन के ऊपर क्या आ गया x 0.00 z 0.00 इसका मतलब ये है ਜਿਹੜਾ ਹੁਣ ਆਪਣੇ ਕੋਲ ਟੂਲ ਜਿਹੜਾ ਹੈ ਜਾਂ ਟੂਲ ਡਾਇਰੈਕਟ ਹੈ ਉਹ x ਦੀ ਪੋਜੀਸ਼ਨ ਉਹਦੀ 0 ਦਿਖਾ ਰਿਹਾ ਹੈ, z ਦੀ ਪੋਜੀਸ਼ਨ ਆਪਣੀ 0 ਦਿਖਾ ਰਿਹਾ ਹੈ। ਇਸ ਮਸ਼ੀਨ ਦੇ ਵਿੱਚ ਇਹ ਜਿਹੜੀ ਮਸ਼ੀਨ ਹੈ ਇਹ ਫਾਨੂਕ ਸੀਰੀਜ਼ OT ਮਸ਼ੀਨ ਹੈ। ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਆਪਾਂ ਨੂੰ OT ਦੀ ਰਿਲੀਜ਼ ਕਰਨੀ ਪੈਂਦੀ ਹੈ ਤੇ ਆਪਾਂ ਨੂੰ ਰੈਫਰੈਂਸ ਕਰਨਾ ਪੈਂਦਾ ਹੈ। ਜੇ ਆਪਾਂ ਆ ਕੰਮ ਨਹੀਂ ਕਰਾਂਗੇ ਤਾਂ ਆਪਣਾ ਕੋਈ ਵੀ ਮੋਡ ਹੈ ਚਾਹੇ ਆਟੋ ਹੈ ਚਾਹੇ ਸਿੰਗਲ ਹੈ ਚਾਹੇ MD ਹੈ ਚਾਹੇ ਜੋਗ ਹੈ ਕੋਈ ਵੀ ਮੋਡ ਆਪਣਾ ਕੰਮ ਨਹੀਂ ਕਰਨਾ। ਹੁਣ ਦੇਖ ਲਓ ਭਾਵੇਂ ਕੋਈ ਮੋਡ ਆਪਣਾ ਕੰਮ ਨਹੀਂ ਕਰ ਰਿਹਾ ਤਾਂ ਇਹਨਾਂ ਮੋਡਾਂ ਨੂੰ ਆਪਾਂ ਕੰਮ ਕਰਾਉਣ ਵਾਸਤੇ ਆਪਾਂ ਨੂੰ ਇਹਨੂੰ ਆਪਾਂ 0 ਰੈਫਰੈਂਸ ਕਰਨੀ ਪੈਣੀ ਹੈ। ਇਸ ਵਾਸਤੇ ਆਪਾਂ ਕੀ ਆਪਣਾ ਬਲਿੰਕ ਹੋ ਰਿਹਾ ਜਿਹੜਾ ਲਾਈਟ ਬਲਿੰਕ ਹੋ ਰਹੀ ਹੈ ਕਿਹੜੀ 0 ਬਟਨ ਦੇ ਉੱਤੇ ਇਹਦਾ ਮਤਲਬ ਇਹ ਹੈ ਕਿ ਇਹਨੂੰ ਆਪਾਂ ਸਟੇਬਲ ਕਰਨਾ ਹੈ, ਬਲਿੰਕ ਕਰਨਾ ਬੰਦ ਕਰਨਾ ਹੈ। ਇਸ ਨੂੰ ਬਲਿੰਕ ਕਰਨਾ ਬੰਦ ਕਰਾਂਗੇ ਤਾਂ ਆਪਣਾ ਕੋਈ ਮਸ਼ੀਨ ਆਪਣੀ ਰੈਫਰੈਂਸ ਹੋ ਜੂਗੀ। उस वास्ते अपने को मेथड की है OT दी रिलीज का बटन जड़ा है उन्हें प्रेस करके रखो, हल्का जिहा प्लस एक्स के नीचे मशीन को लेके जाओ, हल्का जिहा प्लस से लेके जाना है। इसी तरह जेड के नीचे लेके जाना हल्का जिहा लेके उस तो बाद आप की करना जो प्लस से लेके थोड़ा पीछे ले गया एक्स के नीचे थोड़ा जेड के पीछे लेके आप टूल रहे। उस तो बाद आप जो टूल है उन्होंने आप मशीन के फेस से एक्सिस से लेके आना है। वो आप एक्सिस से लेके करते हैं -x प्रेस करके और ये फेस के सामने आ गया। फेस के सामने अगे लेके आवांगे -z प्रेस करांगे ते अपने आप ही रुक जाएगा कि आ लाइट जी ब्लिंक करनी बंद कर दी। OT जी अपनी रिलीज हो चुकी है ते हुन की है एक ही मंग रहा है, हुन होम पोजीशन मंग रहा है। होम पोजीशन वास्ते अपन की करते हैं जेडी वैल्यू अपनी रेडी लेके माइनस से लेके इसी में अपन प्लस करनी है। होम पोजीशन वास्ते सब तो पहले अपन x के विच होम पोजीशन करांगे। जे अपन आ बटन प्रेस करांगे तो ये होम पोजीशन होने तो बाद आ बटन ऑन हो जाएगा, लाइट ऑन हो जाएगी मतलब x के विच होम पोजीशन हो चुकी है। इसी तरह जेड करांगे तो जेड की होम पोजीशन हो चुकी होगी। अपन चेक करते हैं एक बार प्रेस करने के बाद छोड़ देना है। वैल्यू अपनी माइनस तो घट रही है प्लस की जा रही है मतलब प्लस x की है उत्ते जा रहे हैं अपने टोटल उत्ते जा रहे हैं अपनी वैल्यू आ गई इतना लाइट लग चुकी है। तो मतलब ये है जो मशीन का जो टूल डायरेक्ट है या मशीन है वो x एक्सिस पे अपने की है होम पोजीशन हो चुकी है। हुन अपन z एक्सिस पे होम पोजीशन करनी है। पहले बात अपन प्लस z करना पड़ा है, प्लस z करांगे तो आपने प्लस से आ गई इतना लाइट लगी है मतलब अपनी होम पोजीशन हो चुकी है मशीन। तो कलर मशीन का रेफरेंस करना या मशीन होम पोजीशन से करना या मशीन 0 एक्सिस से 0 पॉइंट से रिटर्न करना। तो इस करने तो बाद अपने को जो मर्जी आप बटन प्रेस कर देना तुसी मोड का वो सारे मोड काम करने। इस तो बाद अगर आप जो प्रोसेस आप कर सकते हैं चाहे आप MD करिए चाहे आप जॉब करिए चाहे सिंगल मोड करिए चाहे ऑटो मोड करिए जो मोड में आप काम करना चाहते हैं उस मोड में आप काम कर सकते हैं। तो ये अपनी जो सीरीज है ये अपनी फानूक सीरीज OT सीरीज मशीन है। अपने को एक अपने उधर TI मशीन पई है उस मशीन के आपको ये काम करने की जरूरत नहीं है। उसे सेम है ऑन करना परंतु बाद एमरजेंसी हटाने का रीसेट करने का सारा प्रोसेस सेम है। तो वो बटन लग गया है रेफरेंस और रेफरेंस मोड में आप ऑन करते हैं तो इस तरह आप सीधा x+x कर देंगे अपने आप चली जाओगी प्लस z कर देंगे अपने आप चली जाओगी उसकी। या तो दूसरा मेथड ये है कि MD ऑन करके उसके आप होम पोजीशन पा देंगे G28 U 0.0 W 0.0 एंड ऑफ ब्लॉक करके तो साइकिल स्टार्ट कर देंगे और रेफरेंस हो जाएगी। बस ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਆਪਾਂ ਉਹ ਮਸ਼ੀਨ ਇਹ 올ਡ ਮਾਡਲ ਹੈ ਉਸ ਤੋਂ ਇਸ ਕਰਕੇ ਆਪਾਂ ਨੂੰ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਆਪਾਂ ਨੂੰ ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਆਪਾਂ ਨੂੰ ਇਹਨਾਂ ਮੋਡਲ ਨੂੰ ਚਲਾਉਣ ਵਾਸਤੇ ਇਹਨਾਂ ਮੋਡ ਨੂੰ ਚਲਾਉਣ ਵਾਸਤੇ ਆਪਾਂ ਨੂੰ 0 ਰਿਟਰਨ ਕਰਨਾ ਪੈਂਦਾ। ਹੁਣ ਆਪਣਾ ਬੰਦ ਕਰਨ ਦਾ ਤਰੀਕਾ ਕੀ ਹੈ ਸਪੋਜ਼ ਕਰੋ ਆਪਾਂ ਸਾਰਾ ਕੰਮ ਕਰ ਲਿਆ ਮਸ਼ੀਨ ਤੇ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਆਪਾਂ ਦੋ ਵਾਰ ਰੀਸੈਟ ਦਾ ਬਟਨ ਪ੍ਰੈਸ ਕਰਾਂਗੇ ਐਮਰਜੈਂਸੀ ਲਾਵਾਂਗੇ ਪਾਵਰ ਸਪਲਾਈ ਆਪਣੀ ਕੰਟਰੋਲ ਪੈਨਲ ਤੇ ਜਿਹੜਾ ਲਾਲ ਬਟਨ ਲੱਗਿਆ ਹੈ ਉਹਨੂੰ ਆਪਾਂ ਆਫ ਕਰ ਦਾਂਗੇ। ਆਫ ਕਰਨ ਤੋਂ ਬਾਅਦ ਆਪਾਂ ਵਾਪਸ ਬੈਕ ਕਰ ਰਹੇ ਹਾਂ ਸਾਰਾ ਕੁਝ। ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ
ਆਪਾਂ ਆਫ ਕਰ ਦਾਂਗੇ ਔਰ ਆਫ ਕਰਨ ਤੋਂ ਬਾਅਦ ਆਪਾਂ ਐਮਸੀਬੀ ਆਫ ਕਰ ਦਾਂਗੇ। ਡਨ। ਠੀਕ ਹੈ।